नमस्कार जोहार रौरेमन देखो थी प्राइम छतरी रौरेमन के साथ मैं चेम ऑफ नेम आनेम क्रिकेटर आज उपस्थित हो चुके हैं हम चालसा गोलाई में। सबसे पहले प्राइम छतरी का टीम बाटले रौरेमन के हैप्पी विश्वकर्मा पूजा 2023। तो हम देख सकते थे ठीक मोर पीछे बाटे इतना बड़का पंडाल जो बनाल जाए। आज यहाँ विश्वकर्मा पूजा कर तैयारी जे चालसा टैक्सी स्टैंड है के उ जे संगठन है उकर द्वारा ही हर साल यहाँ आयोजित करल जाए ये पूजा के और विशेष कार्यक्रम कर भी आयोजन करल जाए। तो आओ चालू बात करो हम ऑर्गेनाइजर कमेटी का जे प्रेसिडेंट मन आए सेक्रेटरी मन आए कि ये पूजा के हर साल इस तरह धूमधाम से मनाए कर पीछे का उद्देश्य है। ठीक पीछे बाटे जे भीड़ रहे देखो थी ये फिर भीड़ ना लगे ये ऑर्गेनाइजर कमेटी का सदस्य मन है जे मन चालसा को लेके केंद्रित करके आसपास जितना भी क्षेत्र है वहाँ में से हर एक क्षेत्र से आवल ड्राइवरगण और ऑर्गेनाइजर कमेटी के जे संगठन के चलाना उ मन है। इसने ही भीड़ और इसने ही यूनिटी एक दूसरे से जुड़ के संगठन के मजबूत बनाए के चालसा स्टैंड के अब तक कर सबसे स्थिर रूप में चलाए हैं और खुशहाली बैठ है। इसने ही इमन कर यूनिटी हम इनके देखे के मिलेला और स्टैंड में जिस जहाँ झगड़ा लड़ाई झगड़ा होवेला उस तरह कर हरकत यहाँ नहीं देखे के मिलेला। काले कि यहाँ कर जो ऑर्गेनाइजर कमेटी है बहुत ही मजबूत है और इनका संगठन में जो लीडर्स मन है बाखूबी अपन काम के कार्य ना। तो आओ बात करो हम जे टैक्सी स्टैंड कर प्रेसिडेंट। तैयारी तो बहुत ज़बरदस्त है और हमीन प्राय 20 साल हो गया हमीन कर यहाँ पूजा करिल से और भी आगे हमीन और अच्छा करे कर चेष्टा करब। जितना भी हमीन कर मेंबर गण है और हमीन कर जितना भी चालसा टैक्सी स्टैंड कर जे हमीन कर बड़का बड़का जे हमीन कर मेंबर मन है उमन बहुत बढ़िया सहायता दिलाए और हमीन तो फर्स्ट ई पूजा के कर ली। तो बस कल हमीन कर खिचड़ी हुई यहाँ 18 तारीख 19 तारीख के और 19 तारीख ही हमीन कर एक छोटका छुआ मन कर डांस प्रोग्राम कर हमीन जे प्रत्येक साल करीला उके ई साल भी करब बढ़िया से। तो जितना भी पार्टिसिपेट डांस करे के मन रहा या गाना गावे के मन रहा उन ले कोनो व्यवस्था प्राइज उराइज उमन कर हाँ प्राइज कर व्यवस्था दिन में चालसा टैक्सी स्टैंड के जैसन इतना दिन से रही खान आगे कर आदमी मने आगे कर हमन के मेंबर मन उसने ही हमीन रखो और जितना दिन तक हम चालसा टैक्सी स्टैंड रही उतने दिन तक हमीन ऑर्गेनाइजर कार्यक्रम में बॉडी मेंबर है हमीन सबसे पहले कमल मुखी, ओकर बाद में अंतरे शेरपा, ओकर बाद में अशोक सिंघाल और मैं पूजा सेक्रेटरी। तो दर्शकगण किस तरह से खूबसूरती के साथ यहाँ एक्सप्लेनेशन हुआ टैक्सी स्टैंड किस तरह से काम करते हैं। ड्राइवर का धर्म है यात्री के सही सही तरीका से ओकर मंजिल तक पहुँचाए, लेकिन इस टैक्सी स्टैंड के कमाल कर काम करते ई मन अपन धर्म के भी करते हैं, साथ ही साथ सामाजिक कार्यक्रम में भी काफ़ी ज़्यादा हाथ बैठा था। तो इसने ही डुवर्स और देश दुनिया का हर खबर जाने कर लगिन जुड़ल रहो प्राइम छतरी के साथ।